जय जोहार संगवारी हो यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और बेल आइकन के बटन दबाए झन। बड़ा सुग्घर ढंग ले कबीरदास जी आज के जमाना देख के किसका कबीरदास के उल्टा बानी के पर से लकमरा और चूहे लछानी जी। देखो बता छानी छानी है चूहे नहीं, चूहे नहीं, लेकिन कबीरदास जी जमाना ला देखते हुए कि इसका बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरस कमरा और भिजेला छानी जी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरस कमरा भिजेला पानी जी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला छानी जी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरस कमरा भिजेला पानी जी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला छानी जी। बिलम बिलई होवे नासा सोवा के डेनम भी पर करे बासा मुसवा के बिलम बिलई होवे नासा। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। खेला ऊपर पनहारिन लइका के गोद में खेले महतारी। हरी रे खेला ऊपर पनहारिन लइका के गोद में खेले महतारी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी जी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। के गुरु लगा थे पाई पहली बूंद पीछे भई माई चेला के गुरु लगा थे पाई। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। बुझो बुझो गो रखना अमृत बानी बरसे कमरा भिजेला पानी। बोलो राजा रामचंद्र की, शंकर भगवान